بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. अस्सलाम वालेकुम मुंहिंजा प्यारा दोस्तों, सभिनी खे मुंहिंजे तरफ़ां भली करे आहियूं, जी करे आहियूं। असां हर हाल में पंहिंजे पालरी असां हर हाल में ॿधल आहियूं। असीं हर हाल में कंहिं हालत में न छॾींदासीं। असां ज़िंदगीअ खां वठी पालरी ग्रुप में रहिया आहियूं, मल्क जा साथी न आहियूं, असीं पालरी ग्रुप जा साथी आहियूं। अॼु बि मरण भई ताईं पालरी था गॾु।